Kawei ka riewkynthei ka la ïap noh ha ka jingshah pynbthei bom ha khappud jong ka Pakistan ha ka miet sngi Palei jong ka 8 tarik u Rymphang 2025. Bad saw ngut kiwei pat ki riew paidbah ki la mynsaw jur ha katei ka jingshah thombor. Bun ki ïing ruh ki la shah pynjulor namar ka jingshah siat suloi kaba jur. Katei ka kynthei kaba la khlad noh ha katei ka jaka ka dei ba u bom u la bthei ha ka por ba ma ka ka dang shong ha ka kali. Bad katto katne la pynsngew na ka sur jong ki riew paidbah jong ka Jammu ha kaba ka jingther bom jong ka Pakistan na khappud ka la pynmih ïa ka jingtieng bad jingbymsuk hapdeng ki nongshong shnong jong katei ka thaiñ. Katba ka jingïakynad khnang jur sha kitei ki khappud shipai, ki riew paidbah ki ïathuh ïa la ka jingshem ba ki mad ha katei ka por. Kumta ki la pynpaw ïa la ka jingsngewkhia bad ka jingkyrpad jong ki ban ïoh pat ïa ka jingsuk. Government से अपील करते हैं कि हमारे लिए कोई बंकर का इंतजाम करें। जो है, इसके मकान जितने भी हैं, जानी माली नुकसान का कोई हिसाब नहीं है, इतने मकान। ये 12 बज के 55 मिनट से लेकर तो 1 बजे के बीच की बात है। मैं जाग ही रहा था, तब शेलिंग हो रही थी, तो हम बैठे थे बाहर ही पोस्ट पर ही। तो वहाँ से शेल आके गिरा, धमाका हुआ बड़े जोर से। तो सिलेंडर निकले हैं, तो ट्रैक्टर खड़ा था, उसको भी नुकसान हुआ है। मेरी पर्सनल गाड़ी अपनी खड़ी है, इसका भी नुकसान हुआ है। तो काफ़ी पावरफुल था। काफ़ी पावरफुल, बहुत तगड़ा ब्लास्ट था। हम एकदम लेट गए ज़मीन पर, बहुत नज़दीक था। काफ़ी दहशत फैल गई होगी। दहशत तो फैलती है जब ऐसा धमाका होता है, बहुत दहशत में ही है। तो यहाँ पे और कोई गुरुद्वारा साहब को या डिस्पेंसरी को कोई नुकसान तो नहीं हुआ? नहीं, गुरुद्वारा साहब डिस्पेंसरी को नहीं हुआ। बाहर बाहर ही रहा था। बीच में गुरुद्वारा साहब के बाहर? बीच में बाहर चेक किया, बाहर अंदर कुछ नहीं। पाकिस्तान के गोली बारिश से हमारे मकानों की खस्ता हाली हो गई। रात को हम शेलिंग की वजह से एक एक कमरे के अंदर हम लेट के रात निकाली। 15 से 20 मकान हमारे बिल्कुल डैमेज हो गए हैं। 50-60 जो पार्शल हैं, बाकी फुल डैमेज 15 से 20 हो गए हैं। इस करके हम गवर्नमेंट से अपील करते हैं कि हमारे लिए कोई बंकर का इंतज़ाम करें। हमारे बच्चों का, हमारा, पाकिस्तान की शेलिंग ने हमें बहुत नुकसान दिया है इस गोलीबारी से। हमारे इस इलाके में अमन होना चाहिए, जैसे पहले था ऐसे अमन होना चाहिए, जिसकी वजह से हम लोग फिर यहाँ पर रह सकें। इस वक्त हमारा गाँव